देखो मछली, छोटे साइज वाला मछली है, लेकिन कितना सारा है। देखो, भले जी हो गए, नहीं धरत नहीं। देखो, लगे थोड़ा नहीं लगता। हाँ, तो भाभी होती पीछे वही है, वो है। लगे लगे खड़े हो ना, चलो। चलो, तो हमर आंगन अभी थोड़ी सी लाइटिंग वाइटिंग हो गइस हे, चमकना शुरू। देखो, पापा के नया बाइक आ गिस, पल्सर। चलो, हमर चिल्लर पार्टी फटाका फोरत हे दे। चलो, फटाका फोड़ेंगे। सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। चलो, hello everybody, welcome to my channel। तो कैसे हैं? तो आज मिलिस हे काम केला छीले के, मतलब आज केला के सब्जी बनी, कच्चा वाला। दिवाली दिवाली में छिला हुआ कच्चा वाला केला का सब्जी खाबो। ओ देख, वो एक झी खड़े हे, कहाँ गिस, वहाँ गिस। ओ दे, मैंने से देखो, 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 सुबह से जगा जगा के परेशान कर रहा है। अच्छा, मोला कमेंट करके बताओ कि मोर माँ बोलथे कि एला उबाल के छीलथे कच्चा केला ला, इकर आइडिया हे बिना उबाले छीलथे। मोर चक्कू ला कहाँ करे? तुम्हार चक्कू ला मैंने देखे हूँ, या तो मोर चक्कू हे। मैं लान दे रहे 20 रुपए के। तो ये देखो। आज मेरा रेसिपी बना के खिलाती हूँ। हेल्प करे के बहाना है ना ये, हेल्प इनका से नहीं होता है। अभी वो देखो। और आज नहीं मिठाई साथ देखे तो हल्ला। अभी कुछ दिन से ना इकर अलगे चलत हे, बताओ। परसों के स्टोरी बतात हूँ। काकर घर में बनथे शक्कर वाला दाल? कमेंट करके जरूर बताइयो, काकर घर में बनथे शक्कर वाला दाल? हमर घर में बनाया गया शक्कर वाला, नमक नहीं, शक्कर के दाल। मतलब दाल तो रहिस मूंग के, का रहिस? मूंग के दाल रहिस, लेकिन नमक के जगह में शक्कर डाल के बनाया गया। काकर काकर घर में बनाथे? अरे, नमक भी डाले रहे हैं, लेकिन जब चाय सबको उड़ेला तो हाँ, मतलब नमक तो डाला गे रहिस, लेकिन वो थोड़े से स्वाद डाले बर ओमे शक्कर डाल देन। अरे, मैं चाय में डालत रहे शक्कर, लेकिन गलती से ना। हाँ, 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 हाँ। अब मोर नानी की स्टोरी बताओ। मोर नानी तो और खतरनाक। वो का करिस, चूल्हा भीठी, मछली साग रांधत रहिस ना, तो चूल्हा भीठी में रखे रहिस महुआ दारू एक गिलास, और बगल में एक ठी पानी के गिलास। तो मछली ला बना रहिस रस्सा, वो हर पानी के जगह में महुआ दारू डाल दिस। फिर बोलिस कि आके सब्जी ले जाओ, खा लो करके। मैं हर जाए, सब्जी लेके आए, खा के देखे तो मछली लागत है दारू दारू। मैं कहे, पता नहीं घर में बनी हुई दारू तो लागत है। तहाँ रस्सा ला डाले ओए भात में, तेकर बाद तो ओहो, नशा चढ़त है तहाँ। ऐसे ऐसे तो होथे हमर घर के भुलक्कड़ मन के। चक्कर में कभू कभू खाए ले नहीं मिले रही, तिसने सब्जी खाए ले मिल जाथे। हाँ, एकदम नया तरीका, एकदम। कतेक दारू ला पानी मिला के पी, खतरा नहीं। महुआ दारू ला डायरेक्ट सब्जी में डाल दो, पिए के बाद खात नहीं लागे, सीधा खात खात नशा चढ़त रहे। आज छोटे दिवाली है, बड़े दिवाली? आज छोटा दिवाली है। आज छोटे दिवाली, सभी ला हैप्पी वाला, छोटे वाला छोटे दिवाली। वाला दिवाली। हैप्पी छोटे छोटे वाला दिवाली। दिवाली के बहुत बहुत बधाई बहुत हो। बहुत बधाई। आज नरक चतुर्दशी भी है, पता है? काहे? नरक चतुर्दशी। नरक? वो का होथे नरक वाला? बताओ का ये? अब मोला भी नहीं पता। हाँ, देखो, कोई ला पता होही ये तो मन पता है, बट का होथे नरक हाँ, चतुर्दशी। कोई और बता दो कमेंट करके। ये मन तो बस अभी नया नया शादी होइस, बस इतना पता है ना, नरक चतुर्दशी है, लेकिन हाँ, हाँ, नरक चतुर्दशी। आज तक मैं नहीं सुने रहे कभी दिवाली में। हर साल दिवाली आए, मैं दिवाली मनाओ, खत्म। चलो, हमारे पास है दिवाली के स्पेशल वाला गन। जोला भी मंगाना है ना, नीचे में लिंक है, जाके मंगा लो, ऑफर चलत है। फिलहाल ये खोलो, ये करो, ओकर बाद माचिस के तिल्ली एला डालो, ये हो गया, ये बूम। आ जाके फिर ये, बूम। हाय, कान भैरा गिस मोर तो सही में, मतलब खतरनाक है। हाय, हाय, हाय। तगड़ा बना, तगड़ा बना। चलो, तो आज सुबह सुबह हमर नानी और गुड़िया चल दे रही मछली पकड़े। बाल्टी में देखो, आधा बाल्टी, और ये यहाँ पे कुछ जिंदा मछली, ब्लैक वाला देखो, एला कथे मोंगरी मछली और खोकसी मछली। मोंगरी ज़्यादा है, खोकसी थोड़े बहुत है, बाकी मोंगरी मछली है। बड़े छोटे, बड़े छोटे करके है, अलग अलग। ये छोटे वाला मछली, ये बड़े वाला मछली साथ में बनाना बाकी। अब बाकी कमेंट करके ये मत बोलियो कि दिवाली के दिन कौन मछली खाथे, कि हमर घर में चलथे, हमन खाथन, ठीक है। कोई वो नहीं है कि मतलब दिवाली में लक्ष्मी पूजा होथे, राम भगवान के, ऐसे कुछ तो नहीं खाए वाला बात नहीं है। हमर घर में बनथे हर साल। कल चिकन बनही, आज मच्छी आ गिस हे, खाना है। देखो मछली, छोटे साइज वाला मछली है, लेकिन कितना सारा है, देखो। वाओ, देखो, देखो, मछली, मछली, मछली। खिंचाएंगे बेटो, आ जाओ, फोटो खिंचाएंगे इधर, इधर सब कोई। चलो, आज हमर घर में मेहमान आइन हे बहुत सारा का। चलो आओ, खड़े हो, लगे लगे तो फोटो खिंचाबो। किरण जो, किरण तो नहीं ऐसे, रहा। भले जी हो गई, नहीं धरत नहीं। ते लगे थोड़ा नहीं लगता। हाँ, तो भाभी होती पीछे वही है, वो है। तो लगे लगे खड़े हो ना, चलो। किरण पास आ। चलो देखो। हाँ, चलो जल्दी से घूम के आओ। चलो, चलो, तो हमर आंगन अभी थोड़ी सी लाइटिंग वाइटिंग हो गिस हे, चमकना शुरू। देखो, ये पेड़ पौधा, घर, आंगन। अब यहाँ रंगोली तो बाहर में बनिस हे, बाकी थोड़ी देर में देखात हूँ। चलो, आंगन जगमग जगमग दिखत है। आज फटाका फोड़ना है थोड़े बहुत, ये लाइटिंग वाइटिंग थोड़े थोड़े। ये देखो दिया, दिवाली वाला दिया। ये पापा के नया बाइक आ गिस, पल्सर, सेम टू सेम। देखो, पापा डिस्कवर खरीदने वाले थे, लेकिन चलो, हमर नया पल्सर आ गिस हे पापा के, 125 सीसी नया बाइक। हाँ, तो ये मेरे पसंद का था ना, देखो, ये मोर पसंद के रहिस। ए तो लइका पिचका मन आ गिन हे। ये रहे रंगोली आज के, दोनों बहन मिलके बनाइन है, छोटी और अवंतिका। देखो रंगोली। ए दे हाँ, चिल्लर पार्टी मन फटाका फोरे, फटाका दो। और ये हमर आंगन देखो, पूरा लाइटिंग लाइटिंग। यहाँ एक घर, दो तीन घर है, बाकी घर वो साइड से दरवाजा है ना, तो यहाँ नहीं जलाइन है दिया। बाकी एक घर यहाँ है, एक दो दिया, बाकी यहाँ। ये देखो, जानती है कि नहीं? चेहरा को मत करो ऊपर में। हाँ, ऐसे करते हैं, चेहरा नहीं करते ऊपर में। बस थोड़ा सा जला। चलो, हमर चिल्लर पार्टी फटाका फोड़त है दे। चलो, फटाका फोड़ेंगे। फोड़ो, फोड़ो। हाँ, उसी में छुआ, हाँ, में छुआ, जल्दी होई। कहाँ रे सुला? हाँ, हो गिस, हो गिस। ये देखो। ये गिट्टी, गिट्टी। आधा बुझ जाथे। आधा बुझ गिस। तुहर जो। लो, गोटे, गोटे। लो, एक ठी पकड़ो। चलो, जलाओ, एक ठी जलाना रहे, लेकिन मोर आंगन में जलाना रहे। चलो, यहाँ। देखो, चक्री वाला फटाका देखो। ये देखो। जोर से घुमा तो। हाँ, और जोर से। ये हुई ना बात। देखो, ये ऐसे रहते हैं। हाँ, एला इसने खेलथे ना। ये देखो, नहीं पहुंचिस। डरात है। रोकना कहीं नहीं है। अरे, अभी तो जबर लंबा नहीं, किससे है, नीचे किससे नहीं, मंडल। ले तो घुमा, घुमा देगा। चल, चल गा, घुमा। ये तो मंडल घुमा देखे। ओ, दे। नहीं जाने। ए दे। देखो, नया गाड़ी खरीदे रहे। केने के ठो चीज मिलिस हे, एक ठो बैग, ये वाला। देखो, बैग मिलिस हे, ये हेलमेट, एक ये अटैची भी मिलिस हे। अटैची के अंदर में सब कुछ सामान, देखो, ठीक ठाक है, कहीं जाना आने करे बर। ये हेलमेट, ये भी मिलिस फ्री में। ये टिफिन बॉक्स, ये वाला पर्स, देखो, श्याम ऑटोमोबाइल्स। और ये भी श्याम ऑटोमोबाइल्स वाला पर्स, ये दो ठो मिलिस हे, एक ठो टॉर्च है, देखो, देखो, एक ठो टॉर्च, ये पानी बोतल, ये भी, और ये वाला, ये चाय पिए वाला। खाओ। तो? चाय पिए वाला। ए, अच्छा, दारू पिए वाला, ये चखना बढ़ाए बर। एमे वहाँ पीही तो ठीक लागे। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और